जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति हे ना, अउ ओकर सुंदरता ल कोनो पाही? कइसे? आजकल कहाँ पाबे, मेकअप करे में समय बिगाड़ डारथे, शरीर बिगड़ गे। हव, वह डोकरी मन मेकअप करथे, मरे के लइक हो गे हे ते मन। जा ना अभी राजनांदगांव, महा मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नी खाई, दुख ही, आधा रात हो गे हे ते। मरे के लइक हो गे हे ते, हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, हाँ, दे। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे त ओ तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सोहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। ओला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, ओ मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिलबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। फब जाथे का ना मेकअप, घात सुंदर फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, रावण कथा म बइठे हे, जजमानी पार्वती मैया आए लग गे। त रावण ह सती माता के दर्शन कर रहा है, पार्वती तो नहीं देखे, अउ अइसे ओला देखिस नहीं, त रावण के नजर टिक गे, "अरे, अतना सुंदरी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जुवार ले गे रहे ते महल में नजर, अउ वो जजमानी नहीं, तहन जजमानी ऊपर नजर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे, दोनों झन के गांठ जोड़ दी, है नी? अउ कथा शुरू हो गे गा। गजाननं भूतगणादिसेवितम्। वो तो बिना देखे पढ़े जी, एती पूजा करत रहा है, महल ल देखत रहा है, ये महल मोला मिल जातिस। कइसे? पूजा करत रहा है, वो जजमानी ल देखत रहा है, ये जजमानी मोला मिल जातिस। अइसे पंडित हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा पढ़त हे, ध्यान हा, हाँ, पढ़त हे, लेकिन ध्यान हा महल में हे ददा। गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। वो चढ़वाथे, कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, ला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कहिके। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तब कइसे व्यवस्था करथे? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता तोर घर आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो। अउ लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। हाँ, ये दान के महत्व हे, तब तो आदमी दान करथे। दान में फायदा नइ रहतिस ते थोरे दान करतिस। रावण कथा पढ़त हे, हाँ, शुरू होगे गा। हाँ, प्रथम अध्याय प्रारंभ, लीलावती, कलावती भगवान के आराधना किए। एती देख ना, वो कथा शुरू होगे हे, अंते ल देखथस। इधर ध्यान रहा है कहा था। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के कथा करवा रहे थे, अउ कहाँ ल देखत हे बाम्हन, वो पुस्तक ल थोरे देखे हो, वो महल ल देखे अउ पार्वती ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जजमानी ल देखत हे, महल ल देखत हे, पार्वती कति आई, ये कइसे कहीं नइ देखे दई, बिना देखे पढ़त हे, है नी? वो तो छह शास्त्र, 18 पुराण, नव व्याकरण के ज्ञाता हे रावण। हाँ, दूसरा अध्याय प्रारंभ, ठिनिन ठिनिन, दूसरा अध्याय शुरू होगे। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ला नइ खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। अइसे किहिस गा। राजा के 100 झन टूरा मर गे, राजा ल बड़ा दुख होगे। पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही सत्यनारायण के। सत्यनारायण के कथा करवाइस, भगवान के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, हाँ, चलो अब आरती करो। त गा। ठिनिन ठिनिन कहिके आरती होगे। त गा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हाँ, हाँ, अब आरती। आरती ठिनिन ठिनिन बजात हे, आरती लीन, उहाँ ले दोनों झन बइठी। हाँ, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, उही असली समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधार कतको करबे ते बेकार, या असली समय में आगे। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, चावल फूल पकड़िए, ब्राह्मण दक्षिणा किही तब तो शिव जी कथे रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला हे जी, अइसने एक लोटा जल चढ़ाथे तेला जे मांगथे ते दे देथे, त मोर घर कथा पढ़े ला हे, तोर इच्छा से मांग ले किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ल शंकर जी कहाथे, तोर इच्छा से मांग ले, का मांगबे तेला। रावण ल अवसर मिल गे ददा, वो जतका जुवार ले गे हे, ततका जुवार ले ओकर आँखी वो महल में गड़े हे, जेकरे उद्घाटन में गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं कहूँ तेला दे देबे महाराज, कथे हव गा दे दूँ। पार्वती कथे, अई ये कइसे कथे दई, 5001 रुपया ल दे देतिस, त जइसे मांग ले तइसे दूँ कथे, हे नी? जे मांगबे ते दूँ, सही कहाथस ते, ठगबे त नहीं, लबरा समझे हस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों, मांग का चाहिए बोल। तब तो रावण कथे, देख महाराज, मैं तोर घर कथा पढ़े, हे नी? अब ब्राह्मण दक्षिणा में मैं मांगहूँ तेला दे देबे। अरे मांग तो रे भइया, कहात तो हूँ मैं दूहूँ कहिके, सहीच में देबे का? कथे हव, दे देबे। हाँ, अरे दे दूहूँ कथे। त मैं जइसे कहूँ, जइसे जइसे कबे उसने उसने दे दूहूँ किहिस शिव जी। रावण खंधो डारिस अउ कहे लगे, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा में नहीं, ये महल ला मोला दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में ये महल ला दे दे। शिव जी कथे, ये ले। पार्वती कथे, हत तोरे अजरहा बावन, मैं किली बिली होके बनवा रहे हूँ दई, तेला ये मांग डारिस, यहू देवइया उसने। 10,000 दे देतिस त महले ल दे देतिस। जेकरे उद्घाटन में आए तेला मांग डारिस अजरहा। त गा, अब शंकर जी दे दिस त पार्वती फंस गे। का करे, बहुत ही बिचारी। हाँ, रो रुवा डारिस गा पार्वती गा। हाँ, अतकम जी नी जुड़ाइस हे का। भूर्ची दक्षिणा समर्पयामि कहाथे। पार्वती कथे कर खंगे छे अजरहा, सब ल मांग डारिस तब। शिव जी कथे, जब ब्राह्मण दक्षिणा ल तोला दे देंव, तब भूर्ची दक्षिणा ल थोरे मैं दूहूँ जी, मांग वहू ला। रावण फेर अवसर मिल गे रावण ला। फेर देख, ए दारी डेंजर वाला हे कहाथे। ए दारी मांगहूँ ते अलकर, अरे कहीं होय मांग, मोर ले डेंजर नहीं हे कोनो किहिस। शंकर जी जेला मांगबे तेला देवइया हे। अवघड़ दानी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे वरदान दिस ते घाव मरत मरत बाँचिस हे। भस्मासुर ल भस्म कर देतिस, वो कोन मुड़ी मढ़ा देत रहिस। वो बन गे, बन गे, अपने वरदान दिस, अपने मर जाए रहिस। अइसे नानमुन हे तब ओला भोलेनाथ कथे दादा। त गा, हे नी? बात हे, शिव जी सही कोनो दयालु देवता नहीं। हाँ, कहि दिस ते कहि दिस ओ। मांग का चाहिए? तब भूर्ची दक्षिणा समर्पयामि। अरे ब्राह्मण दक्षिणा में तोला महल ला दे दे। कइसे? तब भूर्ची दक्षिणा मांग ना, का मांगबे तेला? त ये अलकरहा वाला हे, कहीं वाला होय मांग। तब तो रावण कहे लगे, महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अब भूर्ची दक्षिणा में ये जजमानी ला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ये ले किहिस गा। पार्वती रोए रोए शुरू होई, अई हमला भूर्ची, अउ का आई? शंकर जी गांठ ल हेर दिस, अउ भतका धार रेंग दिस ददा। पार्वती के रोना शुरू होगे, मालिक, आज मोला भूर्ची दक्षिणा में दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोला। भोला ह त गोला गिरा दिस, का हूं। वो तो छोड़ के रेंग दिस ददा। रावण खुश होगे, अरे ब्राह्मण दक्षिणा महल मिल गे, भूर्ची दक्षिणा पार्वती मिल गे। कइसे? अब ये दोनों लंका चले जाए, त लंका शोभायमान हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण निकल गे महल ले, पार्वती कथा होत रहय तिकर रोवत हे, शंकर जी भतका डहर रेंग दिस, रावण खुश होगे, अला ला ला किहिस अउ खसरंग ले कालम डहर हाथ ला डार दिस। वो तो डोंगरी ल उठइया हे, महल ला कालम सुद्धा उठा के लेगत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेगत रहय गर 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 गर, ददा, हे नी? पार्वती महल में बइठे हे अउ रोए लग गे गा, पति छोड़ दे हे ना। दक्षिणा में दे दिस ते नानमुन बात हे वो, कते नारी नी रोए, रोए लग गे, भोलेनाथ, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला? मोला महल अटारी कहीं नहीं चाहिए, कम से कम मोला संग में त राख लेते, आज मोला दान में दे दे। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। पार्वती रोवत रोवत भगवान नारायण ला आराधना करे लगे, प्रभु, मोर पति मोला दान में दे दिस, अगर लंका ले जाही रावण ह मोला, त त ओकर मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बड़ा ज्ञानी रिहिस हे, अउ पार्वती लेगत तेकरो कारण हे। हव, वो देवता चोराय बर नंबर 1 के रिहिस वो। नरसिंह ला चोरा के लेगे रिहिस हे। कइसे? एक दिन अयोध्या म कदम राखत रिहिस हे, हे नी? नरसिंह प्रगट हो गे, "अरे, तोर पाप रूप के कदम ल इहां मत राख।" रोगहा सब जगह ला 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 कथस ते कथस कि ये अयोध्या म कदम मत राख, इहां मोर अवतार होवइया हे। कइसे? अउ नरसिंह ल देखिस त तो डंडा सरन गिर गे। "मोला झन तीरबे महाराज, वो जनम के पोटा ल तीरे हे ते आज ले पिरात हे," कहे। पहिली जनम में हिरण्यकश्यप रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अउ तोर मंदिर बनवाहूं, मैं तोर रोज पूजा करहूं, चल मोर साथ में।" उद्दे बदना बद दिस गा। नरसिंह कहे रिहिस ओला, "दे, लेगे बर लेगत हस मोला, रोज पूजा होना चाहिए। अउ जे दिन पूजा नइ होही मोर न रावण, त समझ जा तोर लंका नइ बांचे।" त लंका नइ बांचे, अइसे शर्तनामा रिहिस, लेगे रिहिस। अब विभीषण ल पूजा करे बर भिड़ा दिस। पहिली दूसरा राक्षस मन गिन गा, हे नी, त कभू पूजा नइ करे ते पूजा करही कइसे? पहिली भोग ल लगाय त दिया ल जलाय जरा, हे नी, वो टाप ले धरे नरसिंह ह बोजे वाला, बघवा कर का ते बने रबे। संझा जाय ते बिहनिया बर नइ बांचे, बिहनिया जाय ते संझा बर नइ बांचे। रावण कथे, "हे भगवान, ये देवता ल लाने हंव त मइनसे खउहा देवता हे, ये तो लंका ल एके महीना म सिरा दिही, कइसे करंव?" त उधार ले विभीषण आत रहा, विभीषण ल कथे, "विभीषण, काय ते पूजा करे ल जाबे रे मंदिर?" त वो तो सब चीज में परिपूर्ण हे बिचारा, हे नी, बिसरवा के पुत्र हे ते। जाके विभीषण देखिस ते खूने खून में थलाथल। हाँ, नरसिंह खाय रहा हे, सब ला धोइस। हाँ, गंगा जल छीतिस, "ओम पवित्रो पवित्रः" कहि छीत दिस गंगा जमुना, हे नी? कतको बड़ उग्र देवता हो, वो दूबी में गंगा जल छीत देबे नी, ओला शांत होना पड़ही, अउ नी होही वो देवता त ओला ठंडा कर, वो तोर लायक नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पूजा पाठ में शांत नहीं होय, तेला मान के कइसे करबे? कइसे? अब पूजा करिस, विधि विधान से धोइस, हे नी? ओकर बाद आरती वंदना जलइस, आरती पूजा भोग, राग भोग लगइस, अउ दिया जलत ले बइठे रिहिस गा उहां, भगवान के दर्शन करा। वो दिया शांत होथे, तब पट ह बंद होथे। कइसे? आजकल हमन गलती करथन, दिया ल बार दे रेंग दे, कपाट ल देख, अइसन नहीं। वो दिया जलत ले, आरती शांत के होत ले, पंडित देवता बइठे रही, ओकर दर्शन करी, उही असली पूजा हे। कइसे? अउ जे दिया ल बारत हे, जला दिस अउ रेंगते रेंगिस आरती, शांत नहीं होहे नी, त समझ जाव ओकर पूजा पाठ में ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वो रोजी जीते बर, जिए खाए बर जलात हे दिया ल, ओकर विधान हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ला का चाहिए? कइसे? सेव केरा, काजू किशमिश, दूध दही चढ़ाबे तहन खुश हो जाही। तोर भाव साफ नहीं हे त कइसे? कहींच नहीं हे त कम से कम दिया ला जला। सुदामा कहींच नहीं रहाय गा, दिया बारे बर नहीं रहाय, हाथ ला जोड़े बिचारा, प्रभु, हाँ, मोर दिन घर निवास करे हा, दिया जलाय बर नहीं हे, कइसे करंव? त मन के जोत जलत हे। तन लागे दिया ना, अउ मन लागे बाती, प्रेम के जोत ला जलावंव सारी राती हो, गोपाल हरि के आरती हो। कइसे? वो दोनों झन, सुशीला अउ सुदामा, दोनों झन उसने आरती करे भगवान कन्हैया के। तन लागे दिया ना, मन लागे बाती। दोनों झन बइठे रहाय, ये तन दिया हे, मन लागे बाती, अउ प्रेम के जोत ला जलात हों दिन राती प्रभु, मोर कर दिया तक नहीं हे जलाय बर, का करंव? कइसे? एक ठन सीथा रहिस तेला दोनों झन बांटिन, आधा सीथा ला भगवान ला भोग लगइस, अउ आधा सीथा ला लक्ष्मी जी ला भोग लगा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकीच में भगवान ऋणी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह सुदामा, तें नी खा के आधा सीथा ल मोर ऊपर चढ़ात हस, जा मोर आशीर्वाद हे। कइसे? द्वारकापुरी तीन लोक के संपदा ल दे बर भगवान तैयार हो गिस। त भगवान ला खीर पूड़ी नहीं चाहिए, नरियर सुपारी नहीं चाहिए, मेवा मिष्ठान नहीं चाहिए, तोर भाव ह, प्रेम ह, भक्ति बने रहाय ददा। मानसिक पूजा सबले बड़े पूजा हे। मानसिक पूजा, सुत उठ के स्नान करे नहीं सकस, हमन कमइया धमइया, त सुत पूजा खटिया में बइठ जा, हे भगवान कहि कतका कर सकथस, बिना मुंह धोए। खाली उहां बरस करके चाहच पिए मर गे आदमी। सुत उठ के ते घांव राम कहि दे, जठना लूटबे तब कइसे? उद्दे तोर मुंह में थोरे आ जाही चाह रे भाई। कम से कम उठ जा, खटिया में बइठ जा। हे भगवान, जगा दे ते तोर कीमत, सुता दे ते तोरे कृपा हे, जगा हे तहू तोर कृपा हे। हाँ, वो सुतबे त जानबे, मरबे तेला नी जाने। कई झन कहाथे, "अई खाइस पीस सुतिस बहिनी।" वो सुतिस तहन सुतिस जी कथे। सुतिस तहाँ सुत गे, काला जानबे ते ह। वो जगाने वाला वो अउ सुताने वाला वो। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, जगाने वाला है भगवान। कइसे? सुताने वाला है भगवान। उहिच सुताथे, उहिच जगाथे, हे नी? तो भगवान के दया से सब होथे, ओकर बिना पत्ता नइ डोले, ते डोलबे कइसे? कोनो बने कथा सुनथे, कोनो जन ओंघात, त गा, ये ओंघावत जी, ये जम्हावत।